भाई के परिवार बा, लेकिन उनकरा संगे जौन कुछ लोग बा उ नइखे चाहत कि पवन सिंह के संगे उनकर मेहरारू रहे। पवन सिंह अपना परिवार में रहस। काहे तो जहिया पवन सिंह अपना मेहरारू आ परिवार में रहे लगी हैं, ई जी साथ रहे वाला के जौन मलाई खाता, जौन महंगा महंगा जीन्स पहनता, महंगा महंगा होटल में रहता, एकर मार्केट खत्म हो जाई आ ई अपना घरे चल जिए सन। तो ई नइखे सन चाहत कि पवन सिंह अपना परिवार संगे रहस। भोजपुरी इंडस्ट्री में आए दिन विवाद बढ़ल जाता और विवाद यह तरीका के हो जाता कि लाठी डंडा लोग लेके खड़ा हो जाता कि आओ हम मिलतनी मार धार पर आ जाता। का बताई भैया, देख के अब तो लागत है कि भोजपुरी कहीं ना कहीं एक एक अलग दुनिया में चल गई बुढ़े, कहीं ना कहीं रंग युद्ध हो चुकल बुढ़े, महाभारत शुरू होके वाला बुढ़े। यही सिलसिला में आज हमनी के फिर एक बार मिल चुकल बनी बीआईबी विजेंदर जी, जे कि हमनी के कॉमेडी के माध्यम से हमेशा गुदगुदावत रही नहीं और हमेशा दिल खुश करत रही नहीं। सबसे पहले स्वागत बा बीएच न्यूज पर भैया। आप सभी के धन्यवाद। अभी हमनी के टेंशन हुई ये न्यूज के बाद, रउआ लोग जाके बोका बनल अधिकारी देख ले यूट्यूब पर। तो बड़ी अच्छा बा, वो विवाद से परे बा। अब पूछी रउआ, हम जानते नहीं रउआ का पूछे भैया। आए दिन कहीं ना कहीं अभी भोजपुरी इंडस्ट्री में एक रंग मंच बन चुकल बुढ़े, रंगमंच ना जे कहली भैया। एक तरफ से एक आदमी बुलावता कि आ जाओ हम लड़ेंगे यहाँ, एक तरफ से फिर लोग वजह जाता। आए दिन काहे ऐसा हो रहा बा हमनी के भोजपुरी इंडस्ट्री में? भोजपुरी इंडस्ट्री में का नो, अभी फेसबुकिया गुंडा लोग हो गइल बा। तो फेसबुक पर केहू आके थप्पड़ से मार नहीं के सकत, गरिया सकता, गाड़ी पड़ेला ना। तो ई लोग भोजपुरी फेसबुकिया गुंडा हलो बहुत सारा। जब से डिजिटल चीज आयल तो फेसबुकिया लोग आ गए, केहू फेसबुक पे आके धमकी देला, केहू कुछ करेला। लेकिन जब रियल के सामना होला नु तो सब पुनः मुस्को भव वाला बात हो जाला। ई सब के चक्कर में नहीं पड़े कि गायक निखन करत, ई जे भी करता है वो अपन पर्सनल लोग के बा। पर्सनल के भोजपुरी से कोनो मतलब नहीं। जे करता है वो भोजपुरी के गायक ना हो, वो भोजपुरी के राइटर ना हो, भोजपुरी के संगीतकार ना हो। वो भोजपुरी का हो मैनेजर। मैनेजर मने का होला? दलाल। पहले दलाल होत रहे, फिर दलाल से ओकर नाम चेंज होकर कोऑर्डिनेटर भइल। कोऑर्डिनेट करना, यही दलाली चीज होता है। आ कोऑर्डिनेटर से मैनेजर हुई। मैनेजर माने मैनेज कराना, मैनेजर माने मैनेज। मैनेज कौन कराता है? दलाल। तो मैनेजर अंग्रेजी शब्द है, हिंदी में एकरा के दलाल कहल जाला। आ पहले के भाषा में दल्ला कहल जाला। अब ई मत कहिए कि रुमाल और गाजरा वाला नहीं कहता, पान चबावे वाला। ई दल्ला हर तरीका होला। जमीन बेचे में भी होला सन, गायक में भी होला सन, कलाकार में भी होला सन, कंपनी में भी होला सन। तो ई लोग दलाल टाइप के लोग है। दलाल दलाल लड़त रहे। एमे भोजपुरी इंडस्ट्री कहीं बर्बाद नहीं होत भैया। बर्बाद नहीं होते ई दोनों बगल से दोनों आदमी को जे दलाल शब्द रुआ कहत नहीं है, मैनेजर। दलाल भैया मैनेजर अंग्रेजी शब्द है। जे भी होकर मैनेजर के हिंदी का है ये हमरा के बता दो। मैनेजर माने का होला? मैनेज कराने। मैनेज कौन कराता है? दलाल। दलाल है ना, तो हिंदी में उसको दलाल कहते हैं। तो दोनों में से एक को हटा काहे नहीं दिया? जैसे कि भोजपुरी के भी मान मर्यादा बनल ई हटत रहे लो। दोनों स्टार हमार पवन सिंह और खेसारी दोनों भाई के शुरू से देखी, 10 साल पहले से देखी, कितना ऐसा अइले मैनेजर आ गइले, आ कितना ओई है आ जई है। वो सब देखी का नो, ये रोटी है माने रोटी हेने से ना पलटे तो हेने जर जाई, हेने पलट के फूल जाई तो उतारे के पड़ी। तो सब के उतार के रख दियाला। वही में पता चले कि कोनो नीचे पड़ जाता तो पछली हो जाला सन, तो के फेंका जाला। आ कोनो नीमर वाला सन तो खा जाला। यानी हमेशा तवा पर तो रहिए सन ना, हमेशा तवा पर गाय के रही जो ना के छोटे को टिकी लगा रखा जाला। उ शुरू से लास्ट रहेला। ओकर नाम हो कलाकार। उ राइटर होके, गायक होके, संगीतकार होके, उहे भोजपुरी हो। ए वजह से भैया नहीं लागत कि हमनी के भोजपुरी इंडस्ट्री बर्बाद होता। देश विदेश लोग देखा था कि लड़ता लोग आपस में ही, कॉल रिकॉर्डिंग वायरल होता। मैनेजर के लड़ला से, स्पोर्ट बॉय के लड़ला से भोजपुरी इंडस्ट्री कैसे बर्बाद हुई? भोजपुरी इंडस्ट्री वो बेरा बर्बाद हुई जब गाय गाय के लड़ जास, जब प्रोड्यूसर लड़स, तब नु। कहाँ बर्बाद होता? पहले 100 करोड़ के इंडस्ट्री रहे, आज 1000 करोड़ की इंडस्ट्री बा। कहाँ बर्बाद होता? पहले हमनी के गायक बताइए, सब ऑटो पर चलत रहसन कि ना, पटना में या दिल्ली में। तू ना जान सको, 10 साल पहले पूछ लो। आज कोना लगे फॉर्च्यूनर नहीं खे, आज कोना लगे घर नहीं खे, कोना लगे बगली में 2-4 लाख नहीं खे। पहले ये गायक पैसा दे के कंपनी में प्रोजेक्ट निकालता है। आज पैसा देला के बाद कंपनी हाथ जोड़ता कि हमरा के दो ना मास्टरवा दे दो भैया, आई लेके टाइट बड़ा सन। तो बताओ भोजपुरी नीचे जाता कि ऊपर जाता है? हमरे के बता दो भाई। आज कोनो गायक हमरा के बताओ जो 4000 के कम के शर्ट जींस पहन ले होके। हमरा के कोनो गायक बताओ जो के बियाह ना भइल होके।
सब दू दू गो मेहरा एक गो मेहरारू लेके घूमत रसन। कौन भैया के हमेशा काहे तब मेहरारू अलग होत रहे नी। ना मेहरारू ना अलग ना पवन भाई के परिवार बा, लेकिन उनकरा संगे जौन कुछ लोग बा उ नइखे चाहत कि पवन सिंह के संगे उनकर मेहरारू रहे, पवन सिंह अपना परिवार में रहस। काहे तो जहिया पवन सिंह अपना मेहरारू आ परिवार में रहे लगी हैं, ई जी साथ रहे वाला के जौन मलाई खाता, जौन महंगा महंगा जीन्स पहनता, महंगा महंगा होटल में रहता, एकर मार्केट खत्म हो जाई आ ई अपना घरे चल जाइए सन। तो ई नइखे सन चाहत कि पवन सिंह अपना परिवार संगे रहस। पवन सिंह बहुत अच्छा कलाकार हुवन, बहुत अच्छा आदमी हुवन। पवन सिंह हमेशा रिस्पेक्ट कैले बड़े। जब जौन आदमी दूसरा के परिवार के रिस्पेक्ट कर सकता, वो अपना परिवार के कितना मानत हुई। पवन सिंह के आप कभी वीडियो देखिए, छोटे छोटे बच्चे मिलते हैं तो कितना प्यार से मिले, तो उनकर बेटा हुई तो कितना वो प्यार करिए, ई सोचे वाला बात बा। लेकिन ई कुछ रहे वाला अपना फायदा के चलते पवन सिंह के नहीं सन चाहत उनकर घर बसो, उनका बाल बच्चा होखो, ओकनी मन में धरा गइल बा कि पवन सिंह के अगर 2-4 साल और हम कर देम सन, बाद में बाल बच्चा ना होई तो उ सारा धन हमार हो जाई। लेकिन ऐसन धन बेकार बा। हाथ जोड़ के निवेदन बा कि पवन सिंह के तोनी के थोड़ा देर के लिए छोड़ो सन कि वो अपना माई बाबू अपना परिवार से मिलस आ उनकर घर बसो। कहीं ना कहीं खोदा खोदी हमेशा चलत रहेला कि उनका खोद दी उनका खोद दी, तो ऐसे ज्यादातर कहीं ना कहीं विवाद बनत जाता। विवाद देखिए, विवाद बनेला, विवाद कभी पॉजिटिव भी काम आवेला, कभी कभी विवाद करके गाना भी हिट हो जाला, फिल्म भी हिट हो जाला, कभी विवाद करके टेंशन भी होला। लेकिन भोजपुरी में जितना विवाद होला सब टीआरपी हो, सब अपन अपन गाना हिट करावे खातिर पब्लिक के मूर्ख बनावल जाला। हमहू अगर कोनो विवाद करते हैं तो हमें जरूर कोनो न कोनो हमार होई कि हमार गाना हिट होके, हमार फिल्म हिट होके, हमार कुछ होके, तबे लोग विवाद करेला। ऐसे केकर डणेर भुलाइल बा केकरा से कि लोग विवाद करी। ई बताओ ना, केहू ना पटीदार हो, ना डणेर एक बा, ना केहू के गायक एक बा, उ गाना गइहा अपना रेंज से, उ अपन रेंज से, उनकर अपन कंपनी, उनकर अपन कंपनी, उनकरा के अपन पैसा लोग देता, उनकरा के अलग देता, तो एमे झगड़ा होखई के नहीं है। ई सब तो टीआरपी वाला चीज है। टीआरपी करके ऐसन माहौल बनावल जाला कि नया नया गायक ना आवस। ना तो आज चंदन चंचल बाजता रहे, आज नील कमल बाजता रहे, उहे लोग मार्केट में आ गई रही। लेकिन ये सब माहौल वो साइड में बनावल जाला कि ओकनी के दाब दिया आ इहे लोग के गाना आवत रहे। ना तो देखियो गाना जहिया काल सवेरे छूटे आल होई तो आज 2-4 गो उनकर चमन चुतिया के लगे सन गारा गारी करे, काहे नामवा ट्रेंड हो जाओ, तो काल गाना आई तो ट्रेंडिंग में आ जाई, यही खातिर।